बताओ न खैनी के जौन माजा बा वो कहीं नहीं खे मेरा से बेसी माजा दिली सब खैनी कहाँ ले आइलू ओए हो माई भंटा करे डगमगा गइल पूरा धरती रे दैया आई चुनवा माफ कर दो गलती हो गई माफ करेनी हमरे हम छापे को देनी छापे मोदर जानत रू हम ना जानी हो कि तू पेट से बालो तो के मरल ही ना रहती बताओ हमरा कितना दोष पड़ी हो तार लइका सोनो सुनत होई ओइ मेले सुनेला खोरी सुनेला ना खोरी पढ़ेला हम संग पढ़ावे नहीं करा के एमबीबीए बनता हमरे लेखा हां अच्छा एक बात पूछी पूछा अपन बलमुआ से हां राती में हां बढ़िया बात बतियाई हम तो सुने ना सा उगतिया हो कुछ बोल दे बोला कौन बंदेगा आज के बाद हम पढ़ाई लिखाई बनवा को मोह सिखा दे अंगो तो पूरा पपहाड़ा कुल जितना हमें याद बनो मोह करे हम सिखा देबो हां हमरा के त इतना कोड़ेर मार देलु हऊ दूसरा के औरी कोड़ेर मार दे के दांत तो लाग जाई रास्ता में सोची हां बैठो कैसे बैठी रे हेता को खेत रे धीरे से बढ़ जा रुक जा हां दे अरे आराम से हिल जाई लइका बा चौक गइल ना जाए तो वो कहत हो कि माय और बढ़िया बिया हां एक बढ़िया ही हो सबको मैं नाम कर ले जान तो आग लगा देने आग हां बोला देखो हम दूसरा के बुद्धि ना देही ना हां बाकी पागल आदमी के बड़ा तेज बुद्धि सिखाई ना हां पागल के हो हौ डेरावा प हां हौ हीरा मनाबो के हां ओकर पेटवा में लइका रहे तोरे लेखा देखलु ना मर गइल कोया हो अरे परसों दिनावा आ तोरो पेट में लइका बा देखिए मुंहे मत यदि मर्जी पेट में लइका न तू हूं मर जीबू ओतने ना केने गलो हो केने मर दया अरे सुन रे आयो माई अरे हाय मार तो हम मर जेबो अरे मार सुनू और वो तने ना है दादा हॉस्पिटल में डॉक्टर हतका बड़का लगा के फारे न सब निकाल सब गोड़ धक लइकन के एगो काम कर है लइका के ना 9 महीना पूजे से पहले ही हो खवा ली हो न तो एगो काम कर दो हो खा दो ना जाना तक ऊख चिभे वाला का कि डलन हर गिरा तटे हीरा मनबो तो मार गले हम दूसर के हुआई अरे हम तार नाम जानता नहीं सुना हमर नाम फूल कुमारी होवे फूल कुमारी ना तो जल्दी लइका पापा अरे मर जीबी रे चिल्लाते हम माई जब मन देले तो हम नाम मुल हम कैसे मुंह हम रे दैया अच्छा खैनी के नाश्ता से कोई घुलट जाला कोई ना सही रहेला जानत लू ना तो जल्दी जाके लइका कराओ हट ए राजा जी ए दैया तू ही बचा ला हमरा के तू ही बचा ला अरे खैनी कर लूंगी अब पापा ए बचा ला लइका वो खाता हो दैया तार के 10 रुपए दे हां मिठाई खिया दे तारा के पपरी जना तक मछली के अंडा आ जा हने कहाँ जाए ए बहनी तोरा के बहन मानतन ये से बता देने जा है तरे हम राजा जी कल आए तो बहन नाच बरावा ए मुई बाजना न हमरा टाइम को दिन बा हिली तबे मोइबू हिली ना न त ना मोइबू जा हिली तो धीरे चलो जा हिल गई केहू धोई ना तो ये भगवान जी बदरिए बना के रखल रहे ना पता ना काहे आज घाम भई रही तो सुखान गई रही रोज भात बनाते लगे कहते कि बनाई मत को ओकरा के डॉक्टर मना कइल बेटे भात खाए से अब करी तो का करी रहेले नथिलो हो दादा नथिलो बचाओ का भइले हमारे पापा के मिला दो जा हमरा से ता रोत काहे बड़ी का भइले मुई भो माई अरे बचाओ हमके बचाओ हमारे तो बुझा हम निकालो तारे चलते डराइल में निकाल दो तारे वाली छात्र लेबू चुप शांत हो मुई भी का निकाल होई बा ना मुए वाला बा मुए लवा बानी साफा खत्म बानी खत्म सब कोई खा देले बा दवा मुए वाला बानी अरे ना बचाओ
मर जाला केहू केहू मर जाला नहीं मार वो मर गई बारी हम मुंह जाए पापा सुन गला फाड़ फाड़ मर पहले ही मर जाई हमरा ये बुझाता ना ना बोले ना मुंह पहले होई मुंह तब मुंह बच्चा हो बड़े शांत रह निमन निमन हो हाथ ले होने जो ना बचेबू हमके तो ना बचेबू हम जान गइल बारी तो कैसे तोरा के बचाई हमारे होखा दो ए बुढ़ी माई हमारे होखा दो हो टाइम हो गया होके के ना अबे निकाल ले कर वो चौरा के डाल के जाता में पीस देनी आई हो माई आई हो दादा जान ले लस ओ हो दादा हम निकाल दे बोरी तुरंत मुझे छेते रहने को नया ड्रामा फिर से चालू कर देलस मुई तो हम सोसियन तंगाई मने हम दुखाई ना नरो ना न मुई तो मुई अंदर में रोवे ना का होला का होला हो मुला पका होला मुंह आप कुछ ना होला आदमी मर जाला ले जाके शमशान घाट पर आदमी फूक देना जर जाला एकरा हो का कोई लेबे अरे हमरे के जला दे भूत हमरे के जला दे भू ए बामला का हो गई लेबे रे भगवान जी ई कहते कि निकाल दे हम कैसे बचा निकाल दी जो रानी पर महतार से निकलवा तब पता चली कि कैसे निकल जाई ए दादा रे मार के बर्बाद कर दी जब ले घर में रही तब ले बताओ आजकल लाठी पर घासो नहीं खे मिलत ले जाके जे फेंक देले भाई सब ए ना बोलो काहे रे का बात बा तारे चलते मैं हो गइल बा भाई कुछ करस से का ही मर गइल हम मर जाए ही मर गइल के मो गइल ना बताइब रे हमर नानी बूढ़ पुरान रहल मर गइल का फोन नहीं रहल ना हो हां लिबियू तारा के बोल देता नहीं आखिरी बार में अब तारा से दिल ना लागी हमारा बा अरे काहे ना लागी तार संगे बाज के बाद सुतर के ना चाहत रहे अरे बतिया बताइबी का बात बा मुई भी मुई बाबा काहे हम बाकी पहले ना मुई ये तो कमी बा ये आगे होय मुई तब मुई अरे छु नरिया सूप का बात बोलतड़ी कने सुन ने आय हो हमर सास में सास लाई के प्राण उड़ गइल बा तारे के तू लागत है मैंने पेट दुखाता के कपार दुखाता भइल का बात करे मारब तोरा के मारम पता के तू अपन निकाल दे हमरा के निकाल दे रे बचा ले हम ना तेरे के पसंद ना करम टाइम पर निकल जी ठीक ना हमारा में टाइम नहीं के अब 2 दिन में मुंह जान जा हिलल बा के कहता कि मुई भी रे मोत का मोटा का हां खैनी वाला का कहलस कोही एगो नाम के बाली न रामबो मर गइल बाली ही रामन बो मरल बाली परसों दिन के अरे मर गइल लगे के चक्कर में हो हम ना जाई पुतला पर ले हम नाम देख लिए अरे लइका के चक्कर में ना लइका पेटवा में मर गई वो से वो मर गइली यो मोबाइल बा चेक कर लो अभी परसों चौथा दिन नहीं जा अल्ट्रासाउंड करा के तो ठीक बा बढ़िया से चलता 3 किलो के बच्चा बा हम ना मुई ना मुईबू जौन कले बा ना कि तू मर जीबू पेट में बबुआ बा वो सबसे मूर्ख गधा आदमी बा ना निक आदमी रो गधा ना रे गधा तो होने देखल रही उ ना रे उ हां त तू ही साफ खत्म बाड़ू ना नहीं की तू जानता है ना कि तो के देख के गांव घर केतना जरेला आए हां वही से सोचत हलस ना कि पगली के भागावत नहीं होकर मारदा तो ऐसा कुछ कह दे ना कि पगली भाग जाओ समझ गेलू भाग जाई कहां भाग जीबी ओनी को बते सच को दी हैं सच करे के बा के जे किला गाड़ के रहे के बा अपना मरद पर हम ना किला ना गारब अपन तू ले लो के सच में मुहिम तो तू बचेबो का बोलो ना गारंटी में बालो अच्छा बता माई 4 गो बकरी पोसले बिया ना हां 4 बच्चा देनी से कौन मुए ले ई बता तो 4 दिन पर दे देबे कहां ले रे हां तो 6 महीना पर बियात रहनी से मरे ली सकौनु ना ना मैं कर रहल घर में रहे ओई तेरे तुम ना मुई चला हां बकरी हई हां बकरी है हऊ मारो मौत का बताई बा बिल्ली में समाइल बा रे अरे मौत का देख तोरा के कैसे बदला लेते तू आई ने रंग डाल दे कि नहीं कह दी तो तू बात कर मान रंग डाल दे देख लिए